ओ लग्गी, एन्ने मा सेक्का। संगियारो, ओन्टा एन वीडियो अपलोड नंजका रहचकन। एन, नीन, आस, चाहे आद, इदी गही व्यवहार एकासे मनी, अदी गही बारे नू एन निमन तिंगका रहचकन। तो अन्नु ओन्टा कत्था अम्बरकी रहचा, अदिन एन तेंगा बेद्दन, का एकअम मुक्का दूसरा मुक्का गने, चाहे और भी असन इज्जका, एन पेठ कालेन, मैं बाजार जाती हूँ। एन किचरी नोड़ेन, मैं कपड़ा धोती हूँ। एन मंडी बीतएन, मैं खाना पकाती हूँ। अगर एन्ने कत्था कालेन बरएन गुट्ठी मनी, ईद मुक्कर गही मझी ता कछनखरना हिके। अगर इबड़ा कत्था नुम मेतर गुसन बअना रई, चाहे मेतर गने मुक्कर हूँ असन रअनर, होले असन कालेन बरएन मल बओ। आद एन्देर बओ, एन बाजार कादन, एन किचरी नोड़दन, एन मंडी बीतदन। तो कुँड़ुख़ भाखा नू जे बकफून बनई, आद मुक्कर और मेतरिन एरर की बनई। मुक्कर मझी कुछ नन्ना बकफून और मेतर रअनर होले आर गुसन नन्ना बकफून कमना पड़ारई। तो लगे इन्ना नाम सिखरओत हाड़ी, नाम, एम, नीम, आर, अबड़र, इबड़ा गही बउरअना एकासे मनी। तो उर्मिन ती मुन्ध नाम और एम। नाम असन व्यवहार मनी एकसन कि कछनखरऊ आलस नेकन तेंगा लगदस या नेकन तेंगा लगदस अबड़ारिन हूँ मेसना। मने असन जे भी इज्जकर रअनर, आरिन ओर्मारिन तंग्है संगे मेसना। एन्ने बकफून अगर कमदस कि बअदस या बई, होले असन नाम गही व्यवहार या बउरअना मनी। एकासे का नाम बाजार कालोत, हम लोग बाजार जाएंगे। नाम बाजार केरका रहचकत, हम लोग बाजार गए थे। नाम बाजार कादत, हम लोग बाजार जाते हैं। नाम गोहला उइदत, हम लोग हल जोतते हैं। नाम मंडी ओन्दत, हम लोग खाना खाते हैं। नाम लूरकुड़िया कादत, हम लोग स्कूल जाते हैं। नाम जम्बू मोख़दत, हम लोग जामुन खाते हैं। नाम मल केबोत, हम लोग गाली नहीं देंगे। नाम एबसरकत, हम लोग खो गए हैं। नाम कुँड़ुख़ कछनखरदत, हम लोग कुँड़ुख़ बोलते हैं। तो इस प्रकार से नाम का व्यवहार होता है। और आगे एम, एम गही बउरअना एकासे मनी। एम बाजार कादम, हम लोग बाजार जाते हैं। यहाँ देखिए, यहाँ भी हम लोग शब्द हो रहा है हिंदी में, लेकिन इसका प्रयोग में अंतर है। नाम और एम के प्रयोग में अंतर रई। तो ईद एन्देर अंतर रई का एम असन बअनर, मने नेका नीन तेंगा लगदय, नेखा गने कछनखरआ लगदय, आरिन नीन शामिल मल नना लगदय। खाली निंग्है जे ग्रुप रई, नीन और निंग्है ग्रुप रई, आर गही बारे नू नीन बआ लगदय। नेकन तेंगा लगदय, आर गही बारे नू मल बआ लगदय। असन एन्देर बअनर एम, एम पेठ कादम, हम लोग बाजार जाते हैं। एम परब मनाबाचकम, हम लोग परब मनाए, त्योहार मनाए। एम किचरी नोड़दम, हम लोग कपड़ा धोते हैं। एम एमचकम, हम लोग नहा लिए। एम बेंजरउम, हम लोग शादी करेंगे। इस रीति से। अब नीम, नीम गही बउरअना एकासे मनी। नीम मने तुम लोग या आप लोग। नीम पेठ कादर, आप लोग बाजार जाते हैं। नीम किचरी खेंददर, आप लोग कपड़ा खरीदते हैं। नीम गोहला उइदर, आप लोग हल जोतते हैं। नीम मंडी ओंडकर, आप लोग खाना खाएं। नीम मंडी ओनोर, आप लोग खाना खाएंगे। नीम पाही केरकर, आप लोग मेहमान गए। अक्कु आर, आर चाहे अबड़र गही बरना एकासे मनी। आर पाही केरर, वे लोग मेहमान गए। आर ख़न्दरर, वे लोग सो गए। आर पेठ केरर, वे लोग बाजार गए। आर पेठ कानर, वे लोग बाजार जाते हैं। आर मंडी ओन्नर, वे लोग खाना खाते हैं। आर लुड़कुड़िया कानर, वे लोग स्कूल जाते हैं। आर बेंजरओर, वे लोग शादी करेंगे। आर पाही कालोर, वे लोग मेहमान जाएंगे। आर अम्म ओन्दरनर, वे लोग पानी लाते हैं। आर मल एबनर, वे लोग नहीं नहाते हैं। अक्कु अबड़र, अबड़र, अबड़र गही प्रयोग एकासे मनी। अबड़र मुरुख खिसारनर, वे लोग बहुत गुस्सा करते हैं। अबड़र चींख़नर, वे लोग रोते हैं। अबड़र अड़ख़न मल मोख़नर, वे लोग साग भाजी नहीं खाते हैं। अबड़र पेठ केरर, वे लोग बाजार गए। अबड़र पाही कालोर, वे लोग मेहमान जाएंगे। यहाँ पर एक और बक रई, ओन्टा और बक रई, आद हिके अबड़द। अबड़द एन्दरन बअनर, आलर ती नन्ना एन्दरिम दूसर जंतु गे, आलो गे, अगर बउरअना मनी, बकफुन नू होले असन अबड़द व्यवहार नन्ना मनी। एकसन बग्गे रई। एन्दरिम जिनिस चाहे जौत, जैसे कि अबड़द भुकई, इसन अल्ला गे व्यवहार नंजका रई, अबड़द भुकई, माने वे कुत्ते लोग भौंकते हैं। अबड़न ओन्दरआ, वे सब चीज को लाओ। तो बहुवचन, बहुवचन अगर तेंगना रई होले असन अबड़द बअना पड़ा रई, या अबड़ा हूँ बअनर। अबड़ा भोंगा लगी, वे सब दौड़ रहे हैं। अबड़ा खतरओ कालो, वे सब गिर जाएंगे। इस प्रकार से आप लोग इस वीडियो में नाम, एम, नीम, आर, अबड़द, अबड़ा का व्यवहार कैसे होता है, इसको सीख पाए। तो यह वीडियो आप लोगों को कैसे लगा, कमेंट कीजिए, लाइक कीजिए और इस चैनल को सब्सक्राइब भी ज़रूर कीजिएगा। फिर मिलेंगे एक नए वीडियो के साथ। फिर मेसरओत ओन्टा पुना वीडियो गने, औंदा गूटी एंगन बिदा नना। ओ लगी।